कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखाओ। मैं नर बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। तो महाराज, आपां ने परम तत्व री बात बताई। तो महाराज फरमावे, परम तत्व का जाणो भेवा, सो जन साधु जग में देवा। देवलोक सूं देवतावे र परम तत्व सोई जन पावे। पण कर्मी जीव मिनख गत होई, परम तत्व बे पावे नहीं। रूप देख देखण के ताई र दिष्ट मुष्ट में आवे नहीं। वो परमात्मा, वो परम तत्व है, दृष्टि में नहीं आवे, मुष्टि में पकड़ में नहीं आवे। वो तो सतगुरु मिल जावे, भेदी जन मिले जणे उणे कंठा रा मायने आयने प्रगट रेवे, जो अपनी आत्म चेतन है, साक्षी स्वरूप में विराजमान शरीर मायने, वा उणो अनुभव करे, जानकारी करे। उणे बारे रे मायने सतगुरु आपां ने आगे समझावे है कि मेरा शब्द अगम की वाणी। म्हारा शब्द कठा रा है, मैं शब्द कठा रा बोल रियो हूँ, अगम देश रा वचन बोल रियो हूँ। तो ई वास्ते मेरा शब्द अगम की वाणी, समझा हंस मिलेगा आणी। अरे जो इस परम तत्व ने पहचान लियो है, समझ चुका है, वे म्हारा मायने मिली, अगम देश में मिली। जिने सतलोक केवे है, उणा मायने मिलेला कुण? जो म्हारी भाषा ने समझ जाला, म्हारा वचना ने समझेला। तो कई समझावे है, समझा हंस मिलेगा आणी, तत् शब्द हम जब भी पाया। मैं भी इण तत् शब्द री जानकारी मने कणे रिवी है कि गुरु किरपा सूं भेव लखाया। म्हारा सतगुरु जी महाराज री किरपा रिवी, जणे मने वो भेद लखणा रा मायने आयो। जो परम तत्व है, परम शक्ति है, वो भेद मने कणे आयो कि म्हारा सतगुरु जी महाराज मिलिया, जणे वो लखणा रा मायने आयो। कि आत्म मद अगाध जूं बाणी, आत्म मद अंदर रे मायने री बात बतावे। आत्म मद अगाध जूं बाणी, समझा हंस मिलेगा आणी। तो आ कोई दिखावा री बात नहीं है। आ आत्म चेतन री भक्ति है, आत्मा री भक्ति है। तो कई समझावे महाराज, आत्म मद अगाध जूं वाणी, समझा हंस मिलेगा आणी। तो आ रीति कणे बणेला थाणा मायने, रसना प्रथम रसना जब लिव लागे। प्रथम आ सत्ता किण रीति हूँ जागृत रेवे है, इने सत शब्द केवे, कुदरत कला केवे, परम तत्व केवे, अपने प्राप्त कणे रेवे। के प्रथम रसना जब लिव लागे। अरे प्रथम अपने रसना केवे जीभ्या द्वारा, उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा। रसना के जीभ्या द्वारा थे रटोला, सांस और उसास के साथे, जणे वो परम तत्व है थारा मायने आईने प्रगट रहेला। के प्रथम रसना जब लिव लागे, भागे भरम आत्मा जागे। जणे जिता भी थारा भरम है, भरम कई है, भरम है कि मैं राम राम करूं एक सांस रे साथे, मारो कल्याण रे जाई, थारा भरम है। ए शुभ कर्म है, शुभ कर्म। तो ए दोनों न्यारो है वा परमात्मा री सत्ता। भरमां ऊं और कर्मां ऊं बिल्कुल न्यारी है। तो ई वास्ते महाराज फरमावे है के बेंदे मूल सुरत घर लावे, बेंदे मूल सुरत घर लावे। आ सुरता जो भाग री है, इने घर रे मायने लगावे। तो बेंदे मूल सुरत घर लावे, मन पवना के गांठ गुळावे। मन और पवन, तो ई वास्ते चार चीज रो मेल रेवे, उने भक्ति योग केवे है। जब तक ये चार चीज रो मेल नहीं रेवे है, वट तक वो भक्ति योग नहीं है। सुरत शब्द सूं मेल, सुरत और शब्द रो मेल रह जावे। सुरत शब्द सूं मेल, मन पवना दोनों गहे, मन और पवन सांसा, मन पवना दोनों गहे, तो लिव लागे जिन बार, आठ पोर अमृत चूए। तो वह है, वह भक्ति है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, चारों रो मेल लेणो जरूरी है। अगर उन परम तत्व री पहचान करनी है तो महाराज फरमावे है कि सुरत शब्द सूं मेल, मन पवना दोनों रहे, तो लिव लागे जिन बार, आठ पोर अमृत चूए। तो ई वास्ते सुरत शब्द सूं मेल ओ रहणो जरूरी है। थारी सुरता कठीने जा री है, मन कठीने जा रियो है, श्वासा कठीने जा री है, तो महाराज केवे वो बात बनने वाली नहीं है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, रसना डोर लगे एक धारा। रसना किने केवे? रसना केवे जिभ्या ने। तो लगे एड़ी डोरी लाग जावे, वा डोरी टूटे कोनी, वा डोरी कणे नी टूटे है। पहली अपने जागृत अवस्था नी ही, आपां सूता हा, अज्ञान अवस्था रा मायने कोई भेदी जन मिले, जन वे कई के भाई राम राम करे कि नी करे, के राम राम तो करूं हूं सा, कीकर करे? के भाई सांसा रे साथे करूं। तो वे बतावे सांस सांस रे साथे सिवरण कर, सांस और सांस रे साथे सिवरण करता ही लिव लाग जावे, लिव लागे वा टूटे कोनी, सुरती जागृत रह जावे। हर टेम सुरती उणो ध्यान करे कि मारे मुंडो बंद तो नी है, मारे सिवरण रे रियो है कि नी रे रियो है। मन रो ध्यान जिने केवे निरत, निरत अलग है और सुरत अलग है। निरत ध्यान ने केवे, वो किसो ध्यान है कि मन रो ध्यान, जो मन संकल्प विकल्प में जातो हो, वो भी अंदर में आ गयो, मन लागण ढूक गयो। और फिर बाद में मन रे मन री जोड़ाई थे सुरता आ भागती ही, तो इने भी, इने कंट्रोल में लेणी पड़े, इने सांसा में लगावणी पड़े। किण रीति लगाणे पड़े है? सतगुरुदेव समझावे है, उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा, निरत नैण ठहरावत नासा, सुरत पकड़ तोलते हैं सांसा। अरे सुरता जो थाणी भाग री है, उने भी पकड़ो और इन सांस और उसास रे मायने लगाई दो। किण तरह लगावो कि सुरत ने, जो चले ज्यों सांसा, सांसा चले ज्यों चक्री, जिण तरह चक्री चले, चक्री चले, चक्री, छोटी चक्री बणावां आपां, उण मांय दो छेद कर परा धागो डालां, उने भट दे परा और उने चलावां आपां। चलावां जणे जित्ती आगे चले है, जित्ती भी पीछे चले। तो यूं आज महाराज फरमावे इणी तरह जित्ता श्वास अंदर में लेवो हो, जित्ता भी बारे, और जित्ता बारे निकले, जित्ता भी अंदर में लेवो। तुलवे सांस गहे मन पवना, इणी तरह तुलवा सांसा रे साथे थे सिवरण करो। तो ई वास्ते महाराज फरमावे, तो वो ससबद कुदरत कला नैन चराय, परमात्मा री कृपा सूं कंठा रा मायने आईने प्रगट हुई जावे। के बेंदे मूल सुरत घर लावे, मन पवना के गांठ गुळावे, मन सो पवन मिले घर माही। अठे दो लिख्योड़ो है पवन, अठे गलती छपणा में रह गई है। मन सो पवन मिले घर आही, मन सो पवन मिले घर आही। किसा घर में मिले? मन रो घर कठे है और पवन रो घर कठे है? पवन केवे सांसा ने। मन रो घर कठे है महाराज? मन रो घर कठे है? हाँ, अष्टापांग कंवळ दल हिरदा, जांसि वासण होई, मन सो बुद्ध शुद्ध सो सुरता, उन्हन का घर होई। मन रो घर अठे है इणी स्थान माथे। और पवन रो घर कठे है? पवन रो घर है नाभि में। पांख 32 नाभ दल कंवला, लिछमी बिसन बिराजे, पवना सेवक करे, पवना पुन का नाम, सांसा रो नाम है। पवना सेवक करे बंदगी, मन तेजी हुई गाजे। तो महाराज केवे है, इण मन ने पवन रे घर में लाओ। कठे लाओ? मंडे पौंडे घर में लावो, सांस सांस रे साथे जुड़ो इण मायने। तो ई वास्ते मन घट नहीं जावे, सुरता घट नहीं जावे। भजन कर रिया हां, मन मालवे, चित चालवे, यो हाड़ोती जाय तो भजन रेवे कोनी। मन थारो घट नहीं जा रियो है। तो ई वास्ते महाराज फरमावे, मन सो भवन मिले घर आई, नख छख रोम लखे सब साई। इणी तरह नाभि रे मायने सांस और उसांस री चोट पड़ेला। जितो भी आपां भोजन जीमां हां, नाभि रे मायने जाय और वटे पूरी जितनी भी नाड़ियां रो बंध है, उणां मायने रस बण परो ने पूरा शरीर रे मायने वितरण देवे है। इणी तरह सांस उसांस री चोट पड़ेला नाभि रे मायने, जणे जितो भी रोम रोम है थारे मायने, उण मायने ई शब्द री जानकारी रहेला, ई शब्द री जानकारी रहेला। नख छख, नखूं लगाई ने, शिखा केवे चोटी ने, और पैर रो अंगूठो है, इण नखूं लगाई ने वटे शिखा तक थाने जानकारी रेला स्वयं ने। दूसरा री जानकारी काम कोनी आवेला, थाने स्वयं ने जानकारी रेला। तो मन सो पवन मिले घर आई, नख छख रोम लखे सब माही, रसना डोर लगे एक धारा। पछे थारी रसना एक ही धारा रा मांय लाग जाला, लिव लाग जाला, ऐसी लिव लाग जाला, वा लिव छूटेला ही कोनी। देह छूटे वाचा थके, लिव खंडित नहीं होय, शरीर भी छूट जावे और वचन बोलना बंद रह जावे, फिर भी वा लिव लागोड़ी रेवे है, वा लिव थे लगाईजो। अगर उण देश में जाणो है तो वा लिव थे लगाईजो। रसना डोर लगे एक धारा, नाभ कमल में करे पसारा। जो भी पराक्रम थाने देखणो है, इन नाभि रे मायने जाय ने देखजो। ओ अटे मुख्य केंद्र है, ओ मुख्य केंद्र है, अटूं है जको थे आगे बढ़ोला। ई वास्ते शरीर रे मायने 72,000 नाड़ी है, 72,000 नाड़ है सभी तन के माय, सभी मिलगी तीन में त्रिवेणी घर जाय। तो 72,000 नाड़ियां रो बंध है, जिणां मायने 999 नाड़ी मुख्य है, जिणां मायने भी 14 नाड़ी और मुख्य है, 14 नाड़ी और मुख्य है। तो इणां मायने भी चार नाड़ी है, चार है वो भी उण देश में जाला, दूसरी सब थक जाला। दूसरी जितनी भी नाड़ियां है, इन नाड़ियां रा मायने केणो संचार है? नाड़ियां में कांई चले? नाड़ियां रा मायने खून चले, पण चार नाड़ी, तीन नाड़ी एड़ी है जिणां मायने पवन चले, पवन। ए अड़ा और पिंगला सुषुम्ना, इने खेंचन देखो, इण मायने खून चल रियो है के पवन चल रियो है? पवन चले इण मायने। तो ई वास्ते एक नाड़ी जिण टेम रा मायने अपणो जन्म रियो हो, अपणा साथे धोखो रह गयो, आपां उण परमात्मा हूँ जुड़ियोड़ा हा, गर्भवास में जिण टेम रा भीड़ पड़ी, उण परमात्मा ने अरज करी, वे परमात्मा बिल्कुल नजदीक हा, पण बारे गर्भवास में बारे आवता ही अपणा आवण नाला काट दी हा। उठूं आपां ने उण नाड़ी ने डिस्कनेक्ट कर दी, तो उण नाड़ी ने वापिस है कनेक्ट करनी है। वा कनेक्ट कटे रेला? वा नाभि रे मायने रेला। नाभि में कनेक्ट रेता ही उण साहिब हूँ थे जुड़ोला। तो ई वास्ते कांई समझावे महाराज के निस दिन रटे एक मन मा होई, कंठ कमल छेदे जन सोई। तो निस दिन हमेशा थे भजन करजो और कंठा रा मायने थारे शब्द जागृत रेला और चार नाड़ियां थारे साथे रे जाला। एक तो शब्द जो असंग जुगों सूतोड़ो हंसो हो, उण शब्द ने जाण लियो, उणी पहचान कर ली, और सुरत, निरत, लिव और विरह, ये चार नाड़ी है, उण शब्द रे साथे जुड़ जाला। हैं? तो ई वास्ते तीनूं चूर पांचकूं पकड़ो, एन तीनां ने चूरो, कंठ स्थान, हृदय स्थान और नाभि स्थान, तीनूं चूर पांचकूं पकड़ो। अरे पांच कांई है? पांच है प्राण, पांच है प्राण। तो अटे तक तो तीन प्राण थाने साथे रहेला। कट तक रहेला? नाभि तक। और आगे दो रह जाला। उद्यान प्राण कटों साथे रहेला? कंठा रा मायनो उद्यान प्राण थाने साथे रहेला और हृदय रा मायनो प्राण साथे रहेला और नाभि रे मायनो समान प्राण साथे रहेला। अबे अपान प्राण गुदाघाट में रह गया, और समान प्राण है जो चमड़ी रे मायने और रुमावली रे मायने वे बारे रह गया। ई वास्ते वे साथे कणे रेला पांचों ही, जिण टेम रा मायने पीठ रो रस्तो पकड़ोला, चाढो प्राण उल्टा माय, पूरब छाड़ पश्चिम जाय। अरे जिण टेम रा पूर्व रो रस्तो छोड़ और पश्चिम में जावोला, उण टेम रा पांचों ही प्राण थाने साथे रह जाला और वे पाणी रे देश रे मायने जावेला। तो कई समझावे महाराज के निस दिन रटे एक मन होही, कंठ कमल छेदे जन सोही, मुख मिसरी मन माय लखावे। अरे मीठा मीठा घूंटिया आवेला। ऐसी सतगुरु जी महाराज रो पराक्रम, इन सता रो भान रहता ही, सतगुरु मिलता ही, जो मुंडो उगतो सिवरन करता जणे, आपां ने वे विधि बताई दी, तरीको बताई दियो मध्यमा वाणी रो, जिसूं वे कंठ हूके कोनी। और हर टेम है मिश्री जैसो स्वाद आवे और मीठा मीठा घूंटिया। अब जो सिवरन करे जिने आवे भाई, नी करे जिने तो कई आवे है। के मुख मिसरी मन माय लखावे, ज्यूं ज्यूं रटे मन घर आवे। जितो रटोला, जितो रटोला जणे ओ मन है जो बारे भागे है, वो ऑटोमेटिक ही उणा घर रे मायने आ जावेला। नी रटोला तो मन आवेला कोनी, मन है आवेला कोनी। तो सो गुरुदेव जी भेद बतावे। वो भेद कुण बतावेला? थाने कोई भेदी जन मिलेला, जिने जानकारी है, वे थाने इणो भेद बतावेला। के सो सतगुरुदेव जी भेद बतावे, जो कुछ दिष्ट मुष्ट में आवे। दिष्ट केवे देखणा में, यानी यां नैणा नहीं देखे, अजब अनोपम चैन, सुखराम सुरत सूं देख कर, अब भागत हूँ बैन। सुरत द्वारा थां उणो अनुभव करोला। ए नैणा ऊं नहीं दिखेला थाने, जो अंदर रे मायने रेवे है, ए नैणा ऊं नहीं दिखेला। जो कुछ दिष्ट मुष्ट में आवे, मुष्ट केवे पकड़ में आवेला थारे, वो अनुभव रेला थाने। तो कई समझावे महाराज, इणी तरह हूँ भजन करोला तो गदगद वाणी हुए प्रकाशा। अरे वाणी आ भी गदगद रे जाला और अंदर रे मायने हूँ सता रो भान रे जाला, प्रकाश रे जाला, थाने स्वयं ने अनुभव रेला। कंठ कमल जां जीव निवासा। राम महाराज, ध्यान लगावण नी टेम नहीं है। अठे आगे बैठो विराज, आगे बैठो, अठे बैठो। दूजो नंबर है आपरो, अबार बोलणो है। तो कई समझावे महाराज, कंठ कमल चार गदगद वाणी हुए प्रकाशा, कंठ कमल जां जीव निवासा। जीव रो निवास कठे है? जीव रो निवास है कंठा रा मायने। के कंठ कमल दल चारज कहिए, अठों चारज लेवणो है, भजन करने अठों आगे बढ़णो है, अठों चारज लेवणो है आपां ने। कंठ कमल दल चारज कहिए, जीव पुरुष का वासा लई। अठे जीव पुरुष रो वास है वास। सो हम भले देखिया आई, जको मैं भली रीति हूँ देखियो हूँ, अनुभव करियो हूँ। कई अनुभव करियो हूँ? जीव अठे विराजमान है, बैठो है, जीव रो स्थान है। जठे अठे जितो भी तरह रो भोजन लेवां हां, जो खाटो, मीठो, चरपरो, फीको, वो स्वाद लेवे है। कुण लेवे? जीव लेवे। तो सो हम भले देखिया आई, जीव जुगत कर बैठो जाई। अरे कितो जुगती हूँ बैठो है वो जीवड़ो अंदरे मायने, कितो जुगती हूँ बैठो है। तो पांचू स्वाद परख ले सोई, पांच ही तरह रा स्वाद वो परख लेवे। खाटो है, मीठो है, चरको है, फीको है, कुण? अरे थोड़ो नमक कम है, कुण परखे भाई? अंदर में परखे हो। तो ई वास्ते महाराज फरमावे, पांचू स्वाद परख ले सोई, जीभ्या स्वाद कमल मुख होई। ओ जीभ्या माथे इणा मुखारबिंद कठे है, चाखणो, यानी ए रसां रो बखान करणो कि वो खारो है, मीठो, कुण बतावे? इणो मुख है, मुख रे मायने जीभ्या है, उणो स्थान है परखणो। के पांख पांख में बेरो भाई, ई वास्ते है म्हारा भाया, पांख पांख री रीति न्यारी न्यारी है। इणो बेवरो न्यारो न्यारो है। के पांख पांख में बेरो भाई, विष को छोड़ अमी रस खाई। हे म्हारा भायां, ई वास्ते पांख पांखरो निरनो अलग अलग है, उणो पराक्रम अलग अलग है, ई वास्ते थे विष क्यों खा रिया हो? विष ने छोड़ दो और अमृत ने धारण करो। जो अमृत है वो अमृत कीकर प्राप्त रह सके है? सतगुरु जी महाराज कनो भक्ति रो भेद लेवो, ताकि थारा मायने मीठा मीठा घूंटिया आवे, उण अमृत री जानकारी रह जावे। तो कांई समझावे महाराज के पांख पांख में बेरो भाई, विष को छोड़ अमी रस खाई। कहो इमरत क्या कहिए सोई। अरे वो अमृत है कांई, वा बात तो बताओ, वो इमरत है कांई भाई? तो कहो इमरत क्या कहिए सोई, ताका भेद बतावो मोई। अगर भेदी जन हो, जानकारी है, तो इमरत रो मने भेद बताओ। वो इमरत झरे कटूं है, वा अमियां री कटे है, स्थान कटे है? गिगन मंडल में अर्धमुख हुया, जांहे अमी का बासा, सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे प्यासा। अरे जिने सतगुरु मिलिया ही नहीं है, वे तो नुगरा है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, गिगन मंडल में ऊर्ध मुख हुया, अरे ऊंधा मुंडो कुओ है। गिगन मंडल में ऊर्ध मुख हुया, जांहे अमी का बासा, सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे प्यासा। जो सतगुरु उपदेश री भक्ति ने धारण कर ली है, वे तो सुगरा है, वे तो जुग सुगरा है भाई। ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, गिगन मंडल में गवां बियाणी, कटे बियाई है गाय? आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, सतपद है। गिगन मंडल में गवां बियाणी, वसुधा दूध जमायो। और उणो दूध कटे जमायोड़ो है? वसुधा। अरे वसुधा किने केवे है? वसुधा केवे पृथ्वी ने। और अपणा शरीर मायने पृथ्वी कटे है? धरण जटों डिगे है धरण, के म्हारी धरण डिगी नाभि रे मायनो, वा वसुधा है। वटे वो दूध जमियोड़ो है। अबे उण दूध ने जमियोड़ो दे ही तो है, पण उणा मायनो घी काढण री ताकत है, जिणा मायने मथण री ताकत है, वो तो माखण काढ ले। जन माखण मथ काढ़ियो, मठो रह्यो संसार, जामें चीकट धर्म को, दर्शे नहीं लिगार, दर्शे नहीं लिगार, मथो कोई सहसर बारा। तो महाराज फरमावे है, जन रे जको तो इने सांस और उसांस रे साथे मथ परो और माखण ने नेरो कर दे। और माखण कटे तक रेवे? माखण रेवे पार ब्रह्म तक। माखण रेवे पार ब्रह्म तक। माखण ने आपां कितना दिन राख सकां? 2 दिन, 4 दिन, ज्यादा ज्यादा। और बाद रे मायने उमें तो बदबू आवण लाग जाई। ई वास्ते माखण मिसला जाएगा, गोरस तुरत विनाश। अरे छाछ रो तो तुरत विनाश हो जाई, खाटी पड़ जाई। माखण मिसला जाएगा, गोरस तुरत विनाश। घी तायो सुखराम के, दिन दिन परमल बास। तो वो तायो तपायो घी है, उणने थे प्राप्त करजो, उणने प्राप्त करजो। तो ई वास्ते महाराज फरमावे है के पांख पांख को बेरो होई, अरे हरेक पांख पांख माथे अनुभव रेवे, जानकारी रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे, थां विष ने छोड़जो और अमृत ने धारण करजो, के वो अमृत मने कीकर प्राप्त रह सके। तो साधां संग ज्ञान सुण लीजे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, वो ज्ञान, वो ध्यान, वो विज्ञान थाणा मायने आवेला कणे? पेली तो ज्ञान आवेला, पछे ध्यान आवेला, पछे विज्ञान आवेला। जो बिना करियोड़ो रेवे, ऑटोमेटिक ही रेवे। मेरा सिमरन हरि करे, मेरी करे भलाई, वा स्थिति बण जा। तो कांई समझावे महाराज, साधां संग ज्ञान सुण लीजे। अरे साधां रे संग जाओ, साध काला पीला धोला कपड़ा पहने फिरे वेने साध नहीं केवे। साध केवे जो साधना करे, जो परमात्मा हूँ जुड़ियोड़ा है, वे कनेक्ट है, वेनी शरण में थे जाइजो, वेनी संगत करजो, वेनो संग करजो, वेनो संग करजो। साधां संग ज्ञान सुण लीजो, वेना कनो ज्ञान सुणजो। वे सब ज्ञान रा प्राप्ति करण वाला है। वेना कने पांच ज्ञान है, पांच ज्ञान। संसार कने तो है चार ज्ञान, और पांचवों ज्ञान केवले ज्ञान में संतां कने है, साधां कने है। के साधां संग ज्ञान सुण लीजो, इमरत नाम निसो दिन पीजो। ओ नाम ही इमरत नी। नीका केवे सब कोई, अमृत नीका केवे सब कोई। पिया बिना हो रामा अमर न होई, पिया बिना हो रामा अमृत होई, अमृत नीका केवे सब। केवे सब है नीका, बढ़िया, बहुत जबरदस्त। महाराज के उन्हें पिया बिना अमर नहीं रह सके। तो ई वास्ते उण अमृत रा नाम ने थे धारण करियो। के संगत अमृत ज्ञान विचार्या। अरे संगत में थे जाइजो, ज्ञान रो विचार करजो। कई कह रिया है, ज्ञान रो विचार करजो। के संगत अमृत ज्ञान विचार्या, अनंत कोट साधु जन तार्या। इणा मायने पराक्रम है संगत रे मायने, अनंत ही कोटि संतां रो उद्धार रेवे संगत में जाणा सूं। संगत में जाणा सूं ज्ञान मिले और ध्यान मिले और फिर विज्ञान मिले। तो ई वास्ते संगत में नहीं जावोला तो कीकर मिलेला भाई? तो ई वास्ते महाराज फरमावे, इमें अनंत ही कोटि संतां रो उद्धार रियो है। ज्ञान विवेक बुद्ध तब आवे। महाराज और भी अलग रीति हूँ समझावे। ए सब कटे मालूम पड़ेला? आपां संगत में जावोला जणे। ज्ञान विवेक बुद्ध तब आवे, संगत सतसंगत गुरुदेव मिलावे। वटे जावोला जणे थाने कोई भेदी जन मिलेला, जको थाने वापिस कनेक्ट करेला उण परमात्मा। तो ई वास्ते संगत सतगुरुदेव मिलावे, संगत कर गुरुदेव जी पावे। ई वास्ते संगत करजो, संगत कर गुरुदेव पावे। वटे गुरुदेव जी महाराज जी थाने पहचान देला। संगत कर गुरुदेव जी पावे, गुरु सिमरत गोविंद मिलावे। अगर वटे थाने समरथ गुरु मिल जावेला, तो उण राम जी महाराज थाने भेंटो कराई देला। तो ई वास्ते महाराज फरमावे, सतसंगत सब में सिरदारा। सतसंगत, एक तो है संगत, जो अबार सुन लिया वो संगत है। ई संगत में आवोला तो सत्संगत मिलेला थाने। सत रो संग रेवेला। सत कई है? आत्मा री चेतनता, जको कदे उणो अभाव नी रेवे। वा ना मरे है ना जले है, वा सिर्फ चोलो बदले है अपणा कर्मा रा आधार हूँ। वा भी सत है और परमात्मा भी सत है। ईश्वर अंश जीव अविनाशी, उण अविनाशी रो तो अंश है, वो कुण है? वो अविनाशी रो अंश है। उण परमात्मा रो भी नाश नी रेवे, तो इणो भी नाश नी रेवे। तो ई वास्ते थे संगत में जावोला। संगत सतसंगत सब में सिरदारा, खान पान बिसरावे सारा। थाने वा संगत मिल जावेला, अरे खाणा पीणा सब भूल जावोला। हैं? खाणा पीणा इच्छा ही नी रेला, परमात्मा री भक्ति थे करोला। ठीक है, तो ई वास्ते पांचों अंग पलटे सोही। अरे जो पांच विषय है, ए पांच विषय भोग मांग रिया थारे, शब्द रूप रस गंध और स्पर्श, ए भी भक्ति री तरफ एणो मोड़ ले जाला। कई ले जाला? एणो भक्ति री तरफ ए मुड़ जाला, ए भी भक्ति रे मायने लाग जाला। जो फागण हुणनी चावता हा, पछे वे नी हुणोला। राम जी महाराज रा वचन सुणोला, राम जी महाराज रा। मुंडा हूँ खराब बोलता वे नी बोलोला। आंख्यां हूँ खराब देखता वो नी देखोला। थारा मायने परिवर्तन वे जाला। ए पांचों ए भी पलट जाला। पांचों अंग पलटे सोही, निस दिन ज्यों सतसंगत होई। तो ई वास्ते वे भी हमेशा वो सत्संग तो जुड़ जाला। सत्संग हूँ जुड़ेला। किणो सत है आत्मा री चेतनता और सत है परमात्मा रो स्वरूप। जिणे भेदी जन मिल जावे, वो प्रगट वे जावे, दोनों रो मेल वे जावे, सूरत शब्द रो योग वे जावे। तो कई समझावे महाराज, संगत मुगत मोख की दाता। ई वास्ते म्हारा भाया, संगत है जको ई सब कुछ है, मोक्ष और मुक्ति री दाता है आ संगत। के संगत मुगत मोख की दाता, माया जाल मिटे सब तांता। अरे जो तांतो लागोड़ो है गर्भवास में आवणो, वो तांतो टूट जाला, खत्म वे जाला थारो। कई है, परमार्थ रो काम करो, परमार्थ रो, संसार रे मायने नरदेह धारण करियो है, ई वास्ते परमार्थ रो काम करो। अरे एक लौकिक परमार्थ है, एक अलौकिक परमार्थ है। लौकिक परमार्थ तो संसार रे मायने आया हां, अपणा काने कुछ संपत्ति दी है परमात्मा, तो उणा मायनो कुछ है लौकिक परमार्थ करो। ग्राम द्रव्य दुखी है बार, वेणी सेवा करो, निस्वार्थ भाव। कठे प्याऊ री जरूरत है, प्याऊ बणाओ, खेली बणाओ, वो लौकिक परमार्थ है। असली परमार्थ तो दूजो है, जो जीवात्मा बार बार गर्भ नरक भोग री है, वो तातो कीकर कट जावे। असली परमार्थ तो वो है, वो काम भी थे करजो, परमार्थ रो काम करजो। किसो परमार्थ रो काम? अठे आया मिनखा देह धारण करी हो, जो बार बार गर्भ रूपी नरक में आवणो तातो लाग्यो है, वो तातो कीकर कट जावे, उण ताता ने काटजो थे। संगत मुख मुगत की दाता, माया जाल मिटे सब तांता। और माया रो जाल रो तांतो थाने खत्म रे जाला, खत्म रे जाला। सो संगत वा कैसी कहावे, ई वास्ते सतगुरुदेव समझावे, आपां ने पूछे कि वा संगत कैसी है जो माया टले ब्रह्म बर पावे। ई वास्ते हे प्राणिया, थे विचार करजो, जो माया हूँ टल परा उण ब्रह्म परमात्मा री प्राप्ति कीकर वे जावे, वा संगत कैसी है, वा संगत थे धारण करजो। संगत जग में बोरी कहावे। अरे संसार मायने संगत घणी तरे री है। चोर जार सा पंडित लईए, चोरां री संगत है, सावकां री संगत है, चोर जारां री संगत है, चोर जार सा पंडित कहिए, पंडितां री संगत। तो संगत जग में बोरी कहिए, चोर जार सा पंडित लईए, चारूं संगत ए जुग माही। ए संगत तो चारूं ही संसार में है। सतगुरु संगत न्यारी कहिए, पण वा सतगुरु जी महाराज री संगत है, वा तो बिल्कुल अलग है। इन चारां से वा न्यारी कहिए, वा संगत इन चारूं संगतों बिल्कुल न्यारी है, न्यारी। के इन चारां से वा न्यारी कहिए, संगत सतसंगत सूं हुवे मोक्ष हितकारी, निसदिन रटे मगन मन माता, नेचल चित कहूँ नहीं जाता। वा सत्संगत है, ओ मन नेछल रे जावे, ओ चेतन नेछे रे जावे। तो कई समझावे महाराज, चारूं संगत है जुग माही, इन चारों से वा न्यारी कहिए संगत, सतसंगत सूं हुवे मोक्ष हितकारी, निसदिन रहे मगन मत माता। ओ मन उण मायने मगन रह जावे, उणो आनंद लेवे, उणो आनंद लेवे। नेचल चित्त कहूँ नहीं जाता, वो चित्त है पछे कठे नहीं जावे। कहणी नहीं सुणी नहीं आवे। अरे वा कहणा में है कई? ना कहणा में है, ना सुणना में है। कहणी नहीं सुणन नहीं आवे, सो शब्दां कर साध बतावे। वे तो इशारो बतावे, इशारो बतावे वे। के पंडित लखे न ज्ञानी कोई। अरे जो पिंड पिंड री खोजना करण वाला है, त्रिगुटी तक रो साधन करे है, वे ने केवे पंडित। अठे तो पंडित केवां आपां सेवा पूजा वगैरह कर रिया है, वे ने केवां। असली रे मायने पंडित तो वो है जो पिंड पिंड री खोजना करे, पिंड पिंड री खोजना करे और पिंडू आगे बढ़े कोनी। पिंडू फिर बाद में खंड में, खंड रे बाद मायने ब्रह्म में, परमात्मा री सत्ता तो वा है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, कहणी नहीं सुणी नहीं आवे, सो शब्दां कर साध बतावे। पंडित लखे न ज्ञानी कोई। एक तो ज्ञानी और एक ध्यानी। ज्ञानी किने केवे? जो 52 अक्षरां रो ज्ञान करण वाला है, वे ने केवे ज्ञानी। और ध्यानी केवे है, शुरू द्वारा ब्रह्म तक रो ध्यान कर रिया है, वे ने केवे ध्यानी। और विज्ञानी किने केवे? जो सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण, बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण, ररंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय, वांसूं ही सत शब्द है न्यारा, कह्या लखे नहीं कोई, वा कहणा में नहीं आवे। तो ई वास्ते संतां, कह्या पत नी आवे ओ संतां, कह्या पत नी आवे, कृपा करे दया गुरुदेव जी, जब शीश का भ्रम जावे। श्वासा बिना पवन बिना पीवण, जां निज मन मन नहीं कोई, सुरत निरत नहीं चेतन, वा वस्त अमोलक होई। अरे सोऊं तो सोवण नहीं देवे, जगसूं हेतन बांधे, 5-25 किया मुख आगे, चौक गिगन दिसाजे। तो महाराज फरमावे है, उण सत्ता रो थे भान करजो, भान करजो। तो पंडित लखे न ज्ञानी कोई, पढ़ पढ़ जन्म बिगोवे सोई। वे पढ़ पढ़, कोई कोई बाचे वेद पुराणा, कोई कोई बाचे वाणी, राम भजन का भेद बिना रे, केती केवो कहाणी। ये तो कहाणियां है कि वाणी जी अच्छी पढ़ ली, थाने कांई प्राप्त रियो भाई? आज री बात थाने काले याद नी रेवे, आज सुणने में आई, काले पूछ लेवो, थाने वा याद ही कोनी। पल्ले जार संगत मत करो, हैं? पल्ले जार संगत मत करो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मतवादी मत कूं नित ठाणे। अरे जो अपनी मति रे मायने जो फिक्स रहेगा, वे तो उणी मति ने ठाणी, वे तो उणी तरफ खेंच। मतवादी मत कूं नित ठाणे, परम तत्व का मर्म न जाणे। वे परम तत्व रा मर्म ने जाणे कोनी, उणा भेद ने जाणे कोनी। सतगुरु संग सर्व परवीणा, अरे जो सतगुरु जी महाराज जैसा संतां रो संग कर लियो, वे परवीण निजे परवीण, और वे डंका री चोट लगाए ने कह दे कि भाई परमात्मा री सत्ता तो वा है। के सतगुरु संत सर्व परवीणा, आनंद ब्रह्म लखे पद झीणा। अरे जो झीणो पद है, आनंद पद, उणने तो वे ही लखी जिणने सतगुरु जी महाराज मिल चुका है, वे उण पद ने लख ले, जानकारी रे मायने ले ली। टेम कांई रियो सा, वो तो समाध पूरो रह गयो। हैं? 10 मिनट और बोलो, आज तो, आज 10 मिनट और है। ठीक, अच्छी बात है। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है, पद रे मायने वेन साधां ने समझावे है, सबेन संतां ने समझावे है, जिणां कने केवली भक्ति रो भेद नहीं है। महाराज तो सबां ने जो परमात्मा री तरफ जुड़नी चावे है, जिणने आस्था है परमात्मा री तरफ, और वे किसो ही साधन कर रिया, चाहे सुरगुण री भक्ति करे, चाहे निर्गुण री भक्ति करे, वे दोनों ने साध बताया, संत बताया, वे ने समझा रिया महाराज। साधु भाई आनंद पद गुरु होई, हे साधना करने वाला भाइयां, अरे संत तीन तरह रा बताया है, तीन रीत का जन है जग में, न्यारा करर पिछाणे, तो इण ज्ञान भेद में समझे, नहीं तो कोई नहीं जाणे। तीन तरह रा संत है, एक तो साकारी भक्ति करने वाला, एक ब्रह्म री भक्ति करने वाला, निराकारी भक्ति करने वाला, और एक है आनंद पद री भक्ति करने वाला। तीन तरह रा संत है। तो महाराज फरमावे है, पहला संत सगत लग होई, शक्ति के माया री भक्ति करना लागे। पहला संत सगत लग होई, दूजा होण काल ब्रह्म लग पावे। दूसरा होण काल ब्रह्म, जठूं सृष्टि री रचना रेवे है, जठूं ब्रह्मा विष्णु महादेव और जितना भी यानी अवतार आवे है, जठूं वे भी आया, अपना कोई टेम वठूं अपन भी आया, महाप्रलय रा बाद में। तो उण पद ने केवे है कर्ता रो पद, वठे तक री भक्ति करने वाला। और तीसरा आनंद पद, जो गुरुपद देश है, उणी भक्ति करने वाला। पहला संत सगत लग होई, दूजा होण काळ ब्रह्म लग पावे, तीजा संत सता स्वरूपी आनंद लोक में जावे। तो सता स्वरूपी संत है, वेने आनंद पद री प्राप्ति रही। तो ये साधना करने वाला भायां, साधु भई आनंद पद गुरु होई। अरे वो आनंद पद है, वो गुरु पद है, ऐसे है। राज जोग सतगुरु की सेवा, दूसरा जितना भी जोग है, दूसरा जितना भी जोग है, वे सब पब्लिक योग है। और महाराज डंका री चोट के रिया है, मारो योग भक्ति है, मारे राजयोग री भक्ति है। और दूसरी जितनी भी भक्तियां वे पब्लिक योग री भक्ति है। पब्लिक योग किने केवे, राजयोग किने केवे? अरे राजा ने की करनो पड़े कई? राजा ने कुछ नी करनो पड़े, पब्लिक ने सब काम करनो पड़े। और जाय ने टैक्स कटे भरे? राजा रे अटे भरे। वो तो बैठो बैठो खावे नी। तो इनी तरह आ राजयोग री भक्ति ने धारण कर लो, बैठा बैठा खाओ, नी करियोड़ो थारे री, थाने करनो ही नी पड़े। सतगुरु रो शरणो धारण कर लो, थाने करनो ही नी पड़े। और जिन्हें करनो पड़े मन द्वारा, विचारों द्वारा, इंद्रियां द्वारा, पब्लिक है, इना द्वारा जब तक साधन करने में आवे वो राजयोग नहीं है। जिन दिन अखंड सता रो अनुभव रह जाई, नी करनो पड़े, थाने अनुभव रह जाई, वा राजयोग री भक्ति है। रेवे कई थानेदार साहब? पक्की बात? छाती ठोक ने केवे, रेवे? वा राजयोग री भक्ति बिना करियोड़ो रेवे। और पब्लिक वाला ने जो रोजीना करे, वेने नहीं। राजयोग री भक्ति तो प्रकट हो जावे, तो करनो नहीं पड़े। कई गुरु महाराज, हाँ, हाथ जोड़ना हूँ काम नहीं चलेला। मारा गुरु महाराज, एक वे बैठा, एक वे बैठा, अटे बेरू मोकले, तीन चार एक है मारे पास। हैं? जिना मायने सतगुरु री सता वे सब मारा गुरु है, वे मारा सब सतगुरु है मारा। तो महाराज फरमावे, राजयोग सतगुरु की सेवा और जोग कुल होई, और जितना भी कुल रा गुरु है, कुल रा योग है, और मारो योग कैसो है? राजयोग है। मारे तो राजयोग है, और कुल केवे माया ब्रह्म री भक्ति करना। तो ई वास्ते ए माया ब्रह्म री भक्ति घणी करी, दोई दोई दिवला जोई, दोई दोई दिवला जोई, पलक पर पोढ़ती, पिया जी बिना वो सूनी सेज नैणा पर रोवती। अरे दोई दोई दिवला माया ब्रह्म री भक्ति मैं घणी करती। उन्हें पति बिना मारी सेज सूनी ही, जो आंख्या में नैण बने रोवती, यानी 84 में जावती और आवती, है। और मारा सतगुरु जी महाराज मिल गया, मने भेंटो कराई दियो, है। तो कई समझावे महाराज के पूर्ण ब्रह्म पिता है मेरा। अरे पिता है कुण? पूर्ण ब्रह्म परमात्मा रो देश है, जो सृष्टि रो आधार है। जटों पूरी सृष्टि री रचना रेवे वो है पिता रो देश। पूर्ण ब्रह्म पिता है मेरा, इच्छा मेरी बाई। इच्छा कारण हम चले आया, उत्पत्ति कारण धरी या काया। आ काया कई वास्ते धरी? वटों इच्छा री भी, कई इच्छा री कि मैं रूप में जाऊं, जने पार ब्रह्म आया, शिव ब्रह्म रे मायने, वटों आपने रूप मिलियो है। जितो भी रूप मिलियो है, एक जैसो रूप दूसरा ने नहीं दियो है। तो वटों रूप में आया और वटों आगे और इच्छा री भी, वटों आएगा चिदानंद ब्रह्म में, चिदानंद ब्रह्म में आवता ही माया और ब्रह्म रो संजोग रियो, माता पिता रो संजोग रियो, जने वो जीव भाव में आ गया। चौथी पीढ़ी रे मायने रंक रह जा, वो होतो राजा, पण चौथी पीढ़ी रे मायने आई, बिल्कुल पब्लिक रे समान रह गयो, इन मायने जीव भाव आई गया। तो कई समझावे महाराज के पूर्ण ब्रह्म पिता है मेरा, इच्छा मेरी बाई, इनसूं भोग करे। इन माताओं, आ कई है, आ सृष्टि रचना है, आई तो माँ है, आई स्त्री है, आई बेटी है, आई बहन है, आई बुआ है। तो ई वास्ते पूर्ण ब्रह्म पिता है मेरा, इच्छा मेरी बाई, इनसूं भोग करे बस हुआ। इन मायाऊं भोग करियो और इना बस रे मायने रहेगा, माया रे अधीन मायने रहेगा। जब या कहानी माई कि भेद बिना ज्ञानी सो सब जग में, भेद बिना ज्ञानी सो जग में, सब एक ही कर जाने। अरे भेद बिना, भेद नी रहणा सूं सब एक ही जाणे के मात पिता गुरु का गुण न्यारा। अठे देख लो भाई, वे तो एक ही जाणे कि भक्ति जितनी भी है, सब भक्ति एक है। अरे तो संसार में देखो नी, माता रो गुण न्यारो, पिता रो गुण न्यारो और गुरु रो गुण न्यारो। अगर माता पिता हूँ गुरु रो काम सर जातो रेवे तो मात पिता को छोड़ गुरु शरणे क्यों जावे? तो ई वास्ते महाराज फरमावे है, सतगुरु तो वे है। दो भाषा, दो भाषा कई रेवे, दो भाषा बैरागी, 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 बे किने केवे? बे किने केवे? बे, बे केवे दो ने, जणे वे दो राग है कई बने। हर वास्तव में है बैरागी, एक बैरागी तो वे है जो राग द्वेष सूं बिल्कुल रहित रह जावे, उन्हें बैरागी केवे। ज्ञान बैराग यूं जान, पिंड ब्रह्मन सूं न्यारा, श्वासा का नहीं काम जीव का कौन विचारा। सुणत मस्त हो जाय ब्रह्म आपो छिटकावे, शुभ अशुभ की चाय निकट नेड़ी नहीं आवे। सुखराम ज्ञान बैराग का ए लक्षण कहूं तोय, तीबर मत बैराग रे, ए हद बेहद का होय। एक तो वो है जो ज्ञान बैराग, जो खंड पिंड ब्रह्मांड सूं अलग, पांच तत्वां हूं अलग, तीन गुणां हूं अलग, जिन्हें सत्ता रो भान रह जावे, वो असली बैरागी है। और एक है बैरागी, बे रो मतलब दो, दुभाष्यो नर चाल रे आवे, आप समझ औरां समझावे। उन देश री भाषा ने जाणे, उन देश रो अनुभव जाणे। अरे अमेरिका वाला आवे अठे हिंदुस्तान रे मायने, वे अठा री भाषा नहीं जाणे। जणे जो अठे भाषा जाणने वालो है, अठा री लोकल और अमेरिका री भाषा भी जाणने वालो, उन्हें साथे लेवे। तो इणी तरह संत आवे, अठे आय और अठा री भाषा भी जाणे और अगम देश री भाषा भी जाणे, उन देश री भाषा अठे समझावे, नाना तर ने समझावे, दो भाषा री जानकारी देने है, उन देश री भी जानकारी और इन देश री भी जानकारी। तो कई समझावे महाराज, मात पिता गुरु को गुण न्यारा, बुध बिन नाय पिछाणे। अरे महाराज फरमावे, अठे संसार में देख लो भाई, माता रो गुण न्यारो, पिता रो गुण न्यारो, पण बुद्धि बिना उन्हें पिछाणे कोनी। के मात पिता का मैं अगवाणी। अरे मैं माया ब्रह्म री भक्ति घणी करी, उन टेम रा तो माता पिता रो मैं अगवाणी रियो। माया ब्रह्म री भक्ति करना हो, मैं माता पिता री भक्ति करना हो, अगवाणी रियो। मात पिता का मैं अगवाणी, ज्यूं जग सपूत कहाया। तो मैं कई बाज्यो सपूत, के मारो बेटो सपूत है भाई, संसारी के वो बेटो सपूत है। तो भक्ति किनी करी? माता पिता री भक्ति करी, जने सपूत केलायो। मात पिता का मैं अगवाणी, ज्यूं जग सपूत कहायो, नाना विध पदवी सो देखी। जिसूं मने पदवियां मिल गई, कई मिल गई? पदवियां मिल गई। नाना विध पदवी सो देखी, आनंद पद नहीं पायो। अरे वे पदवियां जरूर मिल गई मने, राजा बन गयो, महाराजा बन गयो, इंद्र बन गयो, पुरंदर बन गयो, पदवियां मिल गई, पण आनंद पद री प्राप्ति नहीं रीवी। तो ई वास्ते माया ब्रह्म री भक्ति मैं घणी करी, हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे है, मात पिता का मैं अगवाणी, ज्यूं जग सपूत कहायो, नाना विध पदवी सो देखी, आनंद पद नहीं पायो। अरे पदवी देख ली, पद री प्राप्ति नी हुई। ए पदवी तो इन पदवी माथों उतार देला। थोड़ा दिन रा सासू जी हो, पछे लारला रो नंबर आवेला के अबे सासू जी वेणो नंबर है तो उठो, हालो। 5 साल री कुर्सी मिले सरपंच ने, लारले तैयार है, अबे आ रही लारे। थानादार थोड़ा दिन हा, टेम रहता ही अबे हालो घरे हालो। पदवी खत्म रह गई नी बात तो। अब आपने की, आपने मत ली हो सा, नाराज मत रीजो। तो ई वास्ते ए पदवियां तो खत्म रेवण वाली है। तो ई वास्ते how बनने मत रीजो, लारला रो नंबर दीजो, उन्हें बेटी करने मानजो। जणे तो खटपट नी रेला, नी तो हैंग दिन खटपट रेला, हैंग दिन खटपट रेला। वे तो देखेला के तो कणे जावे, कटे संगत रहे तो 4 घंटा मानी तो लात छूटे और एनी छूटे। ए भी होरा ने मैं भी होरा। तो आ मत ही करजो, आ मत करजो भाई। तो ई वास्ते इण पदवी ने मत धारण करजो, पद ने धारण करजो। पदवी ने मत धारण करजो, पद ने धारण करजो, पद में मिलजो। तो नाना विध पदवी सो देखी, आनंद पद नहीं पायो। अहंकार आ जाला, अहंकार। मैं हाऊ हूँ, कुण हूँ? मैं सासू हूँ। आपो तज दे आप दां। अरे इण आपा ने तज दे तू, आपो तज दे आप दां, हूँ पद देई वुहाय। अरे थारा इण मोटापणा ने तू छोड़ दे, आपो तज दे आप दां, हूँ पद देई वुहाय। जब तारूं सुखराम के, ऐसो होय राव। जणे थारो उद्धार करूं तो एड़ो रे ना, निर्मल, निर्मल होई कर आईजो। जब तारूंगा सोय, अरे निर्मल रेने है, सिलेंडर रीजो थां, पदवी ने छोड़जो, पद ने धारण करजो, पदवी ने छोड़जो। आ तो पदवी थोड़ा दिन री है। के नाना विध पदवी सो देखी, आनंद पद नहीं पायो, नुगरो रयो जुगो जुग हंसो। अरे पद नी मिलियो, पद री प्राप्ति नी री, ई वास्ते नुगरो रियो, आनंद पद में गियो ही नी, गुरुपदेश ने धारण ही नी करियो। तो नुगरो रयो जुगो जुग हंसो, मोख कोण विध पावे। ए सुरगुण निर्गुण दोई ए भगति, कुल का धर्म कहावे। ई वास्ते मारा भाया, आ साकारी भक्ति और निराकारी भक्ति, माता री भक्ति और पिता री भक्ति, आ तो कुल री भक्ति है, आ गुरुपदेश री भक्ति नहीं है। तो सुरगुण निर्गुण दोनों छूटी, अरे आ छूटेला कणे? के नाम कला जब जागी। अरे निज नाम री कला थारा मायने जागृत वेला, जणे इणा हूँ अलग रेवोला थां। के अब बैराग उपज्यो मोने, जणे थाने बैरागी केवेला। जणे बैरागी, जणे बैरागी केवेला। अब बैराग उपज्यो मोने, तब या सूझण लागी। सतगुरु शरण हंस अब आयो। अब कठे आयो? सतगुरु जी महाराज री शरण में आयो। ई वास्ते काग पलट हंस होय, कीट सो भृंग कहावे। अरे वे सतगुरु जी महाराज री शरण धारण कर लो, आ कागला री बुद्धि थारी हट जाई। और थे कई केलावो, थाने हंस केई हंस। तो ई वास्ते कागला वे है, अरे जिणी बुद्धि फेल री जावे, बे बुद्धि फेल। परमात्मा तो सब परमात्मा है, सबरा मालिक है? और परमात्मा है ही नहीं। बुद्धि इतनी फेल री जावे कि चिरकिया बाप जी बनाई ने बैठा और वेणी पूजा करने लागे। चिरकिया बाप जी में हमजो? नहीं हमजो? चिरकिया बाप जी में ही नहीं हमजे। प्रिंसिपल है बहुत मोटा, 1000, 2000, 5000 बच्चा ने धाक पड़े इतनी जबरदस्त उदयपुर रे मायने। समझा दो, समझा दो, समझा दो। समझाओ। तो ई वास्ते चिरकिया बाप जी है ही कोनी। मनु थापने एक मालन जी है, मालन जी। मालिया रे काम कई रे, वे फूल पत्ती चढ़ावे भाई, वे तो काम है, वेने व्यापार है। जो कोई एक राजा री सवारी निकलती है, राजा री सवारी, जो मालन जी हा, मालन जी जको फूल बेचू ने गया, माला बेचू ने गया, जको हाथ रे मायने बच्चो हो काख में, वो चिरक दियो। चिरकिया मान गया? अबे ऐसे आ। चिरक दियो वो, चिरक दियो जणा पे उठे पाणी रो तो कोई अठीने देखियो, अठीने पाणी तो हो कोनी, जणा उना कने तो फूल हा, फूलड़ा जो उन्हों बच्चा ने साफ कर परो, एने उठे एक पार रख दियो, रखिया। जिते ने वा राजा री सवारी आई, मोटा मोटा अफसर आया मुंडा के, हाले आगे हाले जको, अरे भाई तू अटू हट, थारे भाई अटू हट, वो तो उन्हें हटावणो कियो, तू अटू हट जा, एक पारे रे। अरे जणे वे जितनी भी पब्लिक हाथे आई, जणे कियो रे अठीने कीं कीं देवता है। ए राजा रा मोटा आदमी है जको एक हाथ जोड़िया, जो सब उठे हाथ जोड़ जोड़ निकलिया। वे बावजी कोनी, आपण चिरकिया बावजी बनाई ने धर दिया, बुद्धि फेल लेगी। तो ई वास्ते परमात्मा है कैसो? अनगढ़ देवा मूरत रामा। परमात्मा है कैसो? अनगढ़िया देवा, कौन थारे करे तेरी सेवा। सतगुरुदेव साहिब साहब कई केवे, कबीर साहब कई केवे, अनगढ़ देव, अनगढ़िया देवा, कौन करे थारी सेवा। अरे घड़ियोड़ा देवा ने घर घर में पूजे, नित ही लावे सेवा। बुद्धि फेर देगी, वो परमात्मा ने घड़ सके कई कोई? अनगढ़ देव, अरे थोड़ी दूर धर दो इने। अनगढ़ देव, वो परमात्मा अनगढ़ है, उन्हें कोई घड़ियो नहीं है। अनगढ़ देव अमूरत रामा, उन्हें मूर्ति नहीं है। अनगढ़ देव अमूरत रामा, अरे मूरत सबकी कीनी रे, 84 लाख जीवादूण ने घड़ने वालो कुण है, बनाने वालो कुण है? वो अनघड़ देव परमात्मा, अनघड़ देव अमूरत रामा, मूरत सबकी कीनी रे, वाकूं तजे भजे नर याकूं, आ भिष्ट बुद्धि थने कुण दीनी रे? थारी बुद्धि ने भिष्ट कुण करी है? अरे वो झिरकिया बाग है ही कोनी, मनु थापने बे गयो, मनु थापने बे गयो और उठे पछे एक कोई सेठ आयो, सेठ। जण कियो, बाबजी, मारे वो काम नी रह रियो है, मारे वो काम रह जाए तो आपरे अठे मिंदर बनाई दूं जोरदार। उठे झिरकिया बाबजी। अबे राम जी री कृपा, जैसी जन की भावना रे जैसा ही हर होय, साहेब बिना सुखराम के दूजो सुनियो न कोई। उणी भावना ही उणे को काम रेगो, काम रेगो। 1000 तीर मारा, कोई न कोई तो ठाणे पड़े हो। हैं? जो उणे काम रेगो, अबे उणे उठे वो बनायो थोड़ो घणो, कोई रो अधिकारी होलो हो, जण के भाई आ मने जगह तू दे दे, मने दे दे। कि नहीं, मैं तो नहीं दूं, थारे चाहिए जित्ता पइया ले ले। पइया ले लिया, वो तो ले परा ने मिंदर बन गयो जोरदार। अब उण झिरकिया बाबजी री रोजीना उठे पूजा रेवे, न आरतियां उतरे, न अरे वे झिरकिया बाबजी है ही नहीं। हाँ, मालणी पुगदई, मालणी पुगदई। तो ई वास्ते, तो ई वास्ते महाराज फरमावे, एड़ी बुद्धि फेर ले जावे। तो कई समझावे महाराज, अब बैराग उपजियो मोने तभी आ सूझण लागी। अरे मने ऐसा संत मिल गया, बैराग जो राग द्वेष सूं रहित है, वे मने मिल गया। जणे मने अबे सूझण नी लागी के सतगुरु शरण हंस अबे आयो, अब सुगरो नर होई। अबे सतगुरु जी महाराज री शरण में आयो और वो अबे सुगरो रियो है। मात पिता दोनां कूं तारूं, जे गम पूछे मोई, अरे माया ब्रह्म भी आई ने पूछ लेवे, तो उणो भी उद्धार कर लूं मैं। पूर्ण ब्रह्म पिता हमारा, इच्छा मात कहावे, अब दोनां को मोक्ष पहुंचाऊं, जे मोई शरणे आवे। अरे कोई शरणा में तो आवे, माया ब्रह्म री भक्ति करने वाला शरण में तो आवे, उणो भी उद्धार रह जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे, तीन लोक में जे नर नारी, सब कुल मेरा होई। अरे तीन लोक रे मायने जित्ता भी नर नारी है, मारा कुल रा है, मारा कुल रा है। जठूं उत्पत्ति मारी है, वेणी भी उठूं उत्पत्ति है। के मार बाप सेत सब नारी, जे गुरु धर्म पकड़े कोई। ए भी कोई इण धर्म ने पकड़ लेवे, इण साधन ने धारण कर लेवे, के सुखराम ज्ञान ओ मेरो, सुनकर सब मुरझावे। पण सच्ची बात केवे नी, जिण कनपड़ी में लागे। तस्कर चोर लबाड़ पुरुष को, साच बात विष लागे। अरे जिणे मायने तस्करी छिप्योड़ी है, जिणे मायने चोरी छिप्योड़ी है, मुंडा के आईने बात करो, चोरी क्यों राखो, दूसरा ने क्यों केवो, मुंडा के बैठो बात करो, कई है थारा मायने, कई मायने में देखो थां आए। तस्कर चोर लबाड़ पुरुष को, साच बात विष लागे, तो इने सच्ची बात विष रे समान लागे। तो ई वास्ते ज्ञान उदय, जिण टेम रा सूर्य भगवान उदय रे जा, जणे कई जणा ने हूजणो बंद रे जावे, कई जणा ने हूजणो बंद रे जावे। तो इणी तरह कर्मी नर ने हूजणो बंद रे जावे के एड़ी कड़ी बात क्यों के। तो महाराज रो ज्ञान मानतो है कोनी, लड़ो महाराज लड़ो, मानो क्यों महाराज है? तो ई वास्ते के सुखराम ज्ञान ओ मेरो, मेरो सुनकर सब मुरझावे, जूं जुग माय वे बैरागी, तब घर का सब दुख पावे। बैरागी यानी बैराग पद री प्राप्ति रो साधन अपनाई ले, तो सबां ने दुखी रह जावे कि आ उठा री बात है, क्यों करे, ए सेवा क्यों नी कर रिया है, ए आरतियां क्यों नी उतार रिया है, हैं? तो महाराज के मारो तो है ही कोनी, आ तो आरती सुरगुण में आवे, किण में आवे? सुरगुण में थानो ध्यान लागे उठे, लाग रियो है, दुनिया रो अनुभव रह रियो है। और जिण टेम पर आरती उतारो, उण टेम पर उठो ध्यान हटे कि नहीं हटे? हटे। जणे आन में आई गया नी, था तो बात अन्य रे मायने आई गया नी, तो अपना लक्ष्य छूट जावे। तो अन्य भक्तियां है, आन री भक्ति है, उमें कह दियो तो कई देखो, उमें दुख क्या बात हो। अगर दुख है, वाणी जी महाराज खोलो, बैठो, तैं भी बैठो, मैं भी बैठो, बैठो। हो प्रिंसिपल हो, अच्छी बात, बैठो, ज्ञान में बैठो। थाणा माथे ही केवूं, दूजा माथे किने केवूं? थां लड़ो तो हो रहा, लड़ो नहीं मारूं। राम महाराज, अबे आपरे सामने मैं तो इने कह दियो, छेड़िया हूं मैं। देखो, बोड़ी ने हिलाया बिना बोर मिले कोनी। छेड़ा जण मने कीं कीं मने मिली। अबे आपरे सामने पुष्पा बाई जी बोले।